हेडलाइन सवारी थियूं अहम ख़बर आहे। इस्लामाबाद खां वासा शेर कनासी पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी सां सहाफ़ियुनि जे वफ़द जी मुलाक़ात। मुख़्तलिफ़ न्यूज़ चैनल्स ऐं अख़बारुनि जे रिपोर्टर्स पीपी इस्लामाबाद बीट रिपोर्टर्स बिलावल भुट्टो ज़रदारी सां मुलाक़ात कई। मुलाक़ात दौरान मुल्क जी मौजूदा मजमूई सूरतहाल ते ख़्यालनि जी ॾे वठि कई वई। अवा खे अपडेट दे रहे आहियूं। अवाम फौरी तौर ते रिलीफ लाइ सूबनि में बि आइनी अदालतूं चाहे थी। पीपी चेयरमैन जोड़ो चवड़ आहे, महसूस कया थो त 25 अक्टूबर ताईं आइनी तरमीम पास कराई वेंदी। असांजे तरफ़ां आइनी तरमीम में का बि डेडलाइन न आहे, पर हुकूमत लाइ थी सघे थी। पीपी चेयरमैन जोड़ो चवड़ आहे, अवा खे अपडेट दे रहे आहियूं। सियासत में जेको डिॼी वियो सम्झो त उहो मरी वियो। एक भेरो वीहर अवासा अहम ख़बर शेर कनासी इस्लामाबाद खां पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी सां सहाफ़ियुनि जे वफ़द जी मुलाक़ात थी आहे। मुख़्तलिफ़ न्यूज़ चैनल्स ऐं अख़बारुनि जी पीपी इस्लामाबाद बेट रिपोर्टर्स बिलावल भुट्टो ज़रदारी सां मुलाक़ात कई। मुख़्तलिफ़ न्यूज़ चैनल्स ऐं अख़बारुनि जे पीपी इस्लामाबाद बीट रिपोर्टर्स बिलावल भुट्टो ज़रदारी सां मुलाक़ात कई। मुलाक़ात दौरान मुल्क जी मौजूदा मजमूई सूरतहाल ते ख़्यालनि जी ॾे वठि कई वई। अवाम फौरी तौर ते रिलीफ लाइ सूबनि में बि आइनी अदालतूं चाहे थी। पीपी चेयरमैन जो चवणु आहे त महसूस करियां थो त 25 अक्टूबर ताईं आइनी तरमीम पास कराई वेंदी। असांजे तरफ़ां आइनी तरमीम में का बि डेडलाइन न आहे, पर हुकूमत लाइ थी सघे थी। सियासत में जेको डिॼी वियो सम्झो त उहो मरी वियो। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे अहिड़ो इज़हार कयो आहे।